हे साईं रेंटल फुल लोडेड ऑप्शंस। वो पुरानी मोटाई से यह नई गाड़ी मिली है। फुल साईं ब्रेक रिमांड ॾिसो साईं। अॼु आया हूँ दक्कन दीवान हैदराबाद दक्कन जो आहे। हिन जी बिरयानी जी इहा ख़ासि ॻाल्हि आहे त हे सुठे कंहिं में ठाहींदा आहिनि। ठीकु आहे साईं। रश हुई अंदरि, हिन जे करे असां पार्सल वरिती आहे, घर वञी खाईंदासीं। त हाणे अचो त अॻिते था हलूं, पर अॻिते वधण खां अॻु में हिकिड़ो शेयर थी। अस्सलाम वालेकुम दोस्तो, उमेद आहे तव्हां ठीकु ठाक ख़ैरियत सां हूंदव। ख़ैर सां हिकु ॿिए ॾींहं जी शुरूआत थी चुकी आहे ऐं रोड रस्ता ख़ाली लॻा पिया आहिनि। उहो छाजे करे त पोयनि 2 हफ़्तनि में वॾी हिते सख़्ती थी आहे, जंहिंमें साईं काफ़ी माण्हुनि खे डिपोर्ट कयो अथऊं। जेके बि इलीगल कतर में रहनि पिया या हिकु कमरे में 10-10 ॼणा 12-12 ॼणा जेके ॿीहर आया मज़दूरी करणु, हिते रोज़ी रोटी करणु आया, बसि पैसा बचाइण जे लाइ हिते साईं वॾी महिनती जफ़ाकशी करणी पवंदी आहे। पोइ उहे सभई डिपोर्ट करे छॾियऊं। बसि अचनि पिया, पुलिस अचे पई। मां वटि त अलहमदुल्ला त घर त न आई आहे, पर रस्ते वेंदे मूंखे पूरो पोयों हफ़्तो डेली ऑलमोस्ट 1 या 2 चेक पोस्टियूं लॻल हुयूं। चइनि पिया वीज़ो ॾेखारियो, पंहिंजो पासपोर्ट ॾेखारियो, ID ॾेखारियो। त अलहमदुल्ला पंहिंजा कागज़ पूरा आहिनि, हिन जे करे को भउ भोलो न हुयो। ठीकु आहे, ॾेखारियो पिया, अचनि पिया ठीकु आहे बाबा जी, को मसइलो न आहे। हा, जंहिं वटि न हुयो, जंहिंजो वीज़ो वग़ैरह वैलिड न हुयो, उन्हनि खे चइनि पिया बसि लही आहे हेॾे असांजी गाॾी में मोकिलनि पिया सिधो पोइते। हाणे ॾिसूं न, हिते साम्हूं साईं कमरा के ॾिनई जाइ वरी न खायां, हली वई, सिग्नल खुली वियो न। बाक़ी ॾिसो हूअं न त रश हूंदी आहे जाम, पर हाणे रश सफ़ा न आहे साईं, सफ़ा न हुजण जे बराबरि आहे। सुकून प्रोग्राम अदा दोस्तो शेयर थींदो हले भाउ मुंहिंजा। हिन वक़्तु दुआ कतर में मौजूदु आहियूं ऐं फीफा वर्ल्ड कप वेझो ईंदो थो वञे। ऐं मां दोस्तनि खे हिते हिकिड़ी ॿी बि ख़ुशख़बरी ॿुधायां। दोस्तनि खे ॿुधायां साईं त 1 तारीख़ खां कतर अचण जे लाइ को कोविड जी टेस्ट ज़रूरी न आहे। तव्हां डायरेक्ट टिकट वठो, वीज़ा अगरि अथव त, न अथव त वीज़ा वठो। वीज़ा फीफा जे करे आम मिलनि था पिया। ठीकु आहे, तक़रीबन आहे साईं वीज़े जो आहे 20 खां 30 हज़ार रुपया ताईं ख़र्चो आहे ऐं प्लस में 70-80 लख रुपए ताईं ओटमोट टिकट ऐं वीज़ो मिली थो वञे। मां काफ़ी दोस्तनि जा अप्लाई करे चुको आहियां ऐं उन सां गॾोगॾु सऊदी इहो कानून कढियो आहे त जेको फीफा वर्ल्ड कप ॾिसणु कतर अचे थो पियो ऐं जंहिं वटि टिकट ऐं वीज़ा हितां जी हर शइ आहे, फुटबॉल मैच जी बि हिते माना कतर जो वीज़ो मिली वियुसि, माना मैच जी टिकट अथसि। ठीकु आहे, त उन्ही खे उमिरे ते वञणु मुफ़्त आहे। माना उमिरे ते वञूं था बिला शक, तव्हांखे उमिरे जे लाइ वीज़ा जी ज़रूरत न आहे, का फीस ॾियण जी बि उमिरे जी वीज़ा जी जेका फीस हूंदी आहे उहा ॾियण जी ज़रूरत न आहे। हा, बाक़ी गाॾी ते वञो तव्हांजी मर्ज़ी आहे, बाए एयर वञो तव्हांजी मर्ज़ी आहे, उहो तव्हां ते डिपेंड थो करे पियो। उहो सऊदी खोले छॾियो आहे ऐं ॿुधूं था पिया काफ़ी अंग्रेज़ आयल आहिनि। ठीकु आहे, माना यूरोप ॾे ऐं अमेरिका ॾे दुबई जी वॾी हाइप क्रिएट थियल आहे न। माण्हू अंग्रेज़ सम्झंदा आहिनि त साईं दुबई, नो डाउट दुबई आहे, पर हुन जे लाइ दुबई तमामु वॾी आहे। ऐं मां दोस्तनि खे ॿुधायां अंग्रेज़ न गरीब हूंदा अथव, की गरीब कहिड़े सेंस में, उहे पैसा बचाईंदा न आहिनि, उॾारींदा आहिनि। हिन जे करे असांखे लॻंदो आहे हिननि वटि वॾो पैसो आहे, पर हुननि वटि पैसो न हूंदो आहे। हिन फुटबॉल जे टूर्नामेंट जे करे हुननि साईं रुपयो जोड़ींदा आहिनि, 2-2 साल गॾु कंदा आहिनि पैसा, पोइ ईंदा आहिनि मोकल। असां वांगुरु थोरा ई ॾाढी मरी वई साईं मां वञा थो हफ़्तो मोकल, उहे ईअं न हूंदा आहिनि। वॾी महिरबानी, लख कुर्ब, काफ़ी दोस्त ॾिसंदा। अदा शेयर हिकु दफ़ो शेयर थी वञे दिलि भर, शेयर खां बग़ैर ज़िंदगी अधूरी आहे भाउ। शेयर थींदो त मज़ो ईंदो। लाइक कमेंट करे ॿुधायो किथां ॾिसो था दोस्त, काफ़ी ॾिसनि था पिया। बसि साईं माशाल्लाह, हाणे अहिड़ा जे नज़ारा हुजनि। साईं हिन वक़्तु असां आयासीं, छा नालो अथसि? दक्कन दीवान।
ऐं काफ़ी दोस्त पुछनि पिया साईं तुंहिंजी गुॾी काॾे वई। मुंहिंजी अमड़ बि चए पई मुतमल आंगुर हिते बि दोस्त मिली वियो। मां जो हा हिते बि अमड़ मिली वियो साईं। हिते रश हैदराबादी रेस्टोरेंट आहे। पोइ दफ़े कहिड़ी बिरयानी खाराई आहे? पहिरें दफ़े पोइ दफ़े हुई कराची वारी, हिन दफ़े आहे हैदराबाद वारी। हैदराबाद कहिड़ो? हैदराबाद इंडिया वारो। इंडिया वारो साईं। हैदराबाद जी अॼु बिरयानी खाइण आया आहियूं। जुमे जो ॾींहुं बाबरकत ॾींहुं तव्हांखे ॾेखारींदासीं। इहो त ॿुधायो भला मिडल ईस्ट में जुमे जे ॾींहुं बिरयानी छो? असल में छा आहे त माण्हू सॼो हफ़्तो जेको आहे न डिफरेंट टाइप जा माण्हू खाधा खाए थो, घर में खाए थो, वेज खाए थो, नॉन वेज बि खाए थो, पर स्पेशली जेको जुमे जो ॾींहुं अचे थो न, सभिनी हिते कतर में रेस्टोरेंट जेके कतर में रेस्टोरेंट आहिनि उहे स्पेशली इंडियन ऐं पाकिस्तानी, उते टॉप क्लास जी बिरयानी ठहंदी आहे साईं। उन सां गॾोगॾु मां ॿुधायां, मां सऊदी वियो आहियां, UAE वियो आहियां, ओमान ऐं बहरेन, कतर, पूरे GCC में जुमे जे ॾींहुं देॻ चढ़ी आहे बिरयानी जी। बिल्कुलु बिल्कुलु सही था साईं। हिते आयासीं, हिते माशाल्लाह जलेबियूं ॼमूं हर शइ साईं। तव्हांखे ईअं न लॻंदो कतर में त तव्हां साईं ॿाहिरि आहियो। हिते तव्हांखे ईअं लॻंदो ॼणा हैदराबाद पंहिंजे सिंध पाकिस्तान में ई आहियो। ऐं मां तव्हांखे ॾेखारियां थो, हे ॾिसो साईं मावा ॼमूं, कारा ॼमूं, खुबानी का मीठा। हे वठो या हे हो थी आलू बुखारा पाण वठूं था, खुबानी ज़र्द आलू उन्हीं जो थी हलवो। जलेबियूं मिलियूं, जलेबी खाईंदे मानी में खाईंदासीं न, पोइ मथो मिठो मथो खाईंदासीं। वाह साईं वाह। हे साईं हैदराबाद इंडिया जा माल अथव। ऐं साईं माण्हुनि जी भरे नथो दिखां। पहिरियों ई हिते माण्हुनि सां काफ़ी मसइला थी चुका आहिनि, छो त हर मुल्क जो पंहिंजो हिते ख़्यालु करिणो आहे साईं। साईं रश हुजण जे करे असां जो टूबो करायूं, बसि ऑडर वठो था पिया। ओ इहो थी हा अच्छा। हे आहे साईं मातम दक्कन दीवान। जॾहिं बि कतर दुआ अचो बिरयानी ज़रूरु ट्राए। बसि साईं रश हुजण जे करे असां कयोसीं टेबल न मिली, चए इरादो चेंज कयोसीं त घर खणी था हलूं। हे अथव साईं दीवान दक्कन। असांजो हैदराबादी दोस्त आहे जेको मुंहिंजो, उन मूंखे ॿुधायो हिन जी ठाहूकी बिरयानी आहे। हितां जी ख़ासि ॻाल्हि इहा आहे, ख़बर थी छा आहे? ख़बर थी कहिड़ी आहे? अहिड़ी ॿुधायां, इहा जेका बिरयानी ठहियल आहे न, इहा सुठे गिह में ठहियल थी, देसी में। अच्छा हा, इहा ख़बर न हुई, मूंखे बि ख़बर न हुई, मां बि खाईंदो थी मां। बसि साईं ख़ैर असां घर पहुची वियासीं। हे सुठे गिह में नंढे गोश्त में बिरयानी, रायता, सलाद, गजरा, खीरा, पाणी, हर शइ अची वई साईं माशाल्लाह। तव्हांखे ॾेखारियूं। ऐं बसि साईं परदेस में मुसाफ़िर ईअं कुर्सियुनि ते टेबलियूं हूंदियूं कोन, भई कुर्सियुनि ते रखी करे ऐं गुज़ारो। छा कयूं, जफ़ाकशी आहे न भाई, महिनत जो जान आहे। मां खाई तव्हांखे पोइ वरी हवालु कयांव थो, जेसि ताईं तव्हां शेयर करे वठो था साईं। बसि हिते ई तव्हांखे राति जा मंज़र ॾेखारियूं था। राति जूं रंगीनियूं कीअं आहिनि, राति जो वरी अलॻि ई दुनिया आहे, पर रश घटिजी वई आहे दुआ कतर में। जीअं सुबुह सां ॿुधायोमांव रश घटिजी वई आहे। मां तव्हांखे ॾेखारियां थो, हे ॾिसो साईं। हूअं न त अॻे ख़ल्क़ हूंदी, हाणे रोड ख़ाली सुनसान थी विया आहिनि। फुटबॉल छा शुरू थियण वारो आहे। इहा असांजी वञेव थी स्पोर्ट्स कार। कतर में स्पोर्ट्स कार आम जाम आहिनि, पर ॾिसो गाॾी रोड सुनसान थी विया आहिनि। अञा साईं ईअं सम्झो त 20 ॾींहं पिया आहिनि, तॾहिं बि रोड बोड हर शइ ख़ाली सफ़ा कुकड़ू करे छॾी अथऊं। माना जेके बि इलीगल हुया उन्हनि सॼनि खे बाईपास कयो अथऊं। उन्हनि खे चयो अथऊं बसि वञो पंहिंजे मुल्क हाली फ़िलहाल, असांखे रश न खपे। ऐं पूरो साईं हे ॾिसो साफ़ माहौल, शीशो कमु करे छॾियो अथऊं। अॻे न त हिते माण्हू गाॾियूं हे जाम हूंदियूं, हाणे बसि जीअं जीअं वर्ल्ड कप वेझो थो अचे लोकल माण्हुनि खे, छो त साईं दोहा में सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु ख़ारिजी रहंदा आहिनि। कतरी त मुल्क खां यानी हिन दोहा शहर खां ॿाहिरि वेठा आहिनि तक़रीबन। ऐं सिर्फ़ु 15 सैकड़ो आहिनि, 100 मां 15 ॼणा कतरी हुजनि ऐं 85 ॼणा ॿिया हुजनि, त उते छा थींदो? माज़रत साईं 30 सैकड़ो माज़रत। ठीकु आहे, बाक़ी साईं ख़ाली लॻो पियो आहे रोड।
एतिरी दुनिया आहे कोन। ऐं साईं अॼु हिन गाॾी खे महीनो थी वियो 200 रियाल में ईअं सम्झो त 10 ॾींहं 2000 रियाल भरियासीं साईं। ॿुधव 2000 रियाल भरियासीं हिकिड़े महीने जो रेंटल किरायो आहे हिते। दोस्त काफ़ी चवनि पिया 10-15 हज़ार रियाल जी वठी आ पंहिंजी वरी खपायां। मां चयो यार इहो एतिरो टाइम पाण वटि न हूंदो आहे, गाॾी ॻोल्हियां वरी का लॻी वञे, वरी अगरि वठी बि वञा वरी उन खे खपायां। इन्हीअ करे वॾियूं कंपनियूं हमेशह किराए ते गाॾी वठंदियूं आहिनि, ख़रीद न कंदियूं आहिनि। जॻह बि किराए ते वठंदियूं आहिनि, ऑफिस खोलियूं, कमु कयूं, प्रोजेक्ट कयूं, वरी बेड़ियूं टपड़ पंहिंजा हलिया वेंदा आहिनि। असांजी बि उहा ई स्ट्रेटेजी इन में रखी आहे। बाक़ी साईं हिते बि ॾिसो माण्हू पंधु ईअं टपिया ईंदा आहिनि, हले थो पियो मिक्स माहौल हिते बि छिक छिका। बाक़ी राति जो साईं ॾिसो रश घटिजी वई आहे, सफ़ा रोड ख़ाली लॻो पियो आहे। ॾिसो कुकड़ू कू लॻी पई आहे, न त माण्हुनि जी रश हूंदी आहे गाॾियुनि जी। सफ़ा ईअं सम्झो त दुआ ख़ाली करे छॾियो अथऊं। अॻिते हली हीअ गाॾी अॼु मोटाईंदासीं, ॻाल्हि ईअं आहे। ऐं हिन जी जॻह ते हुननि ॿी गाॾी हुननि खे फरमाइश कई आहे, ठीकु आहे। उहा वरी थोरी अपग्रेडेड आहे, ॾिसूं छा त हुननि चयो उहा थोरी नंढी थी हिन खां। हीअ असांजी फुल साइज़ आहे, उहा चए मिड साइज़ आहे न। मां चयो मिड साइज़ ई ॾियो पर शशको त हुजे न। ॾिसूं त अॼु कहिड़ी गाॾी उहा ॾियनि था पिया। वरी अॻियनि 2 महीननि जे लाइ उहा गाॾी रेंटल उतां एयरपोर्ट तां खणंदासीं ऐं तव्हांखे सॼो सफ़र ॾेखारींदासीं। बसि दोस्तो हिते पहुची विया आहियूं हाणे पंहिंजे यार ॾे उन खे वठणु। छो त साईं दोस्तनि खां बग़ैर ज़िंदगी अधूरी आहे। संगत दोस्ती हुजे त मज़ो अची वेंदो आहे। साईं उहा ई जाइ अथव। ॾिसो हितां जी लेबर कैंप जी राश दुआ सॼो लेबर कैंप थी आहे। मां अॼु को टाइटल ॾिनो आहियांसि हिनखे बि। पंहिंजे दोस्त जो घर अची वियो साईं। लेफ्ट त दोस्तो बसि ख़ैर सां एयरपोर्ट ॾे रवानगी आहे। हाईवे ऐं मां तव्हांखे ॿुधायां दुआ में अदा हे जेके वांगड़ा ई ॾिसो था पिया हिननि ते क़ुरानी आयतां बि लिखियलु आहिनि। ऐं इहे पुल दोहा खां वठी कतर एयरपोर्ट ताईं तव्हांखे नज़र ईंदा। जॾहिं तव्हांखे इहे पुल नज़र अची वञे न सम्झो एयरपोर्ट अचे थो पियो। बाक़ी साईं हिते ई असांजो प्यारो दोस्त, असांजो साईं जिगर फुल निभायूं बीठा, फुल स्पीड ते। बिल्कुलु बिल्कुलु। थोरे हेॾे अचो दोस्त ॾिसनि बि न। इहो दोस्त अचे न लाइ कंहिंसां थो ॻाल्हाए न, हाणे नज़र अचां थो। बिल्कुलु। ॿियो ॿुधायो अमजद साहब? ॾिसो पिया संगत खे ॾेखारियूं पिया कतर जा रंग। सही। कतर जूं रौनकूं, फीफा जूं रौनकूं। पर यार माण्हू घटि थी विया थी सफ़ा। हा इहा शइ नोट कई थी? माण्हू थोरा घटि इन करे थिया आहिनि जो मसइलो इहो आहे त मां हाणे तोॾे अचां पियो सफ़ा रोड ख़ाली लॻो पियो। असल में ही छा था कनि, हिते सिस्टम आहे हिकिड़ो नंबर प्लेटनि जो गाॾियुनि जो। सही। त जेके ब्लैक कलर जूं नंबर प्लेटनि जूं गाॾियूं आहिनि न, हा हा, जेके असां चवंदा आहियूं रिलेटेड टू कंस्ट्रक्शन सां ऐं ट्रांसपोर्ट सां, उन्हनि सभिनी खे हाणे ही जेके न ॿाहिरि हेॾे अंदरि शहर में नथा छॾनि, सिटीअ में दोहा में नथा छॾनि। सही। हिन जे करे थोरो ट्रैफिक फ्लो घटि थियो आहे। सही सही सही। हा, जीअं त तव्हांजी गाॾी आहे, हीअ प्राइवेट नंबर प्लेट आहे, हिन ते हीअ जेका आहे अंदरि अची थी सघे। अच्छा। हा, ऐं कुझु जेके माण्हू जेके आहिनि मेट्रो ते बि शिफ्ट थी विया आहिनि, गाॾियूं बीहारे करे पार्क एंड राइड में। सही। मेट्रो सां गॾु ई पार्क एंड राइड हूंदी आहे, जिते तव्हां पंहिंजी गाॾी पार्क करे छॾियो तो मेट्रो खां राइड वठी करे शहर में जॾहिं तव्हांखे वञिणो आहे, सॼो शहर मेट्रो सां कनेक्टेड आहे। पोइ ॿुध मशवरो ॾे, पोइ पाण बि गाॾी छॾियो पार्क एंड राइड ते घुमो। हा, इहो बिल्कुलु हिकिड़े ॾींहुं कंदासीं, संगत खे बि ॾेखारींदासीं। कंदासीं, ख़बर थी छा आहे, मूंखे बि ईअं थियो। मां बि चयो त साईं ईअं कयां त 2000 रियाल भरियां थो हर महीने। बिल्कुलु। वञा मां उहे छड़ो ऑफिस तो घर, न त तो ख़बर आहे गाॾी बीठी हूंदी आहे वीकडेज में। ठीकु आहे। मां चयो हल ईअं कयां। पोइ छा थियो साहिब, मां चयो ईअं कयां थो, लुसेल जी जेका मेट्रो स्टेशन आहे उहा मुंहिंजे हुन खां ऑफिस खां 1.5 किलोमीटर परे। ठीकु आहे। मां चयो हिते असांखां 100 मीटर पंधु नथो थिए, 1.5 किलोमीटर इहो वरी बस अचे थी नथी अचे। पोइ हिकिड़ो इंडियन आहे, हाणे नओं आयो आहे, उहो ॿुधाए पियो
चमां 1.5 कलाक खां बीठो हुअमि त अचे बस त तोॾे हेॾे ऑफिस अचां। मेट्रो ते त सवेर पहुची हुअमि। मां पोइ दिलि में चवां पियो मां शुक्र अल्हम्दुलिल्लाह अलाह एतिरी ताक़त दिलि जिगरो ॾिनो आहे जो चऊं था ख़ैर आहे पर 2000 वञनि था पर ऑफिस गॾु वञी पार्किंग टावर में त गाॾी बीहायां थो। पर हिकिड़ी ॻाल्हि तव्हां मां ॿुधायां थो ज़फ़र त गाॾी रखण जा बि पंहिंजा फ़ाइदा आहिनि। अगरि तव्हांखे हिते गाॾी न आहे न हा ऐं ड्राइविंग लाइसेंस न आहे त तव्हांजी हिते ज़िंदगी बिल्कुलु अधूरी आहे। हक़ीक़त आहे इहा पूरी दुनिया में आहे, अमेरिका में बि ईअं आहे। किराया हिते ॾाढा महांगा आहिनि। तव्हांखे ॿुधाईंदो त टैक्सी ॾाढी महांगी आहे। घर खां मां वखरा खां ईंदो हुअमि न 45 खां 50 रियाल ॾींदो हुअमि वन वे उबर ते। त इहो सोचो त पाकिस्तानी घणो थी वियो। तक़रीबन तव्हांजा जेके आहिनि इहे थी विया हालात आहिनि हिकिड़ी ॾे 3500 रुपया पाकिस्तानी ख़ाली वन वे। तव्हां अचो ऑटोमोट कयो था 6000 रुपया डेली तव्हां सिर्फ़ु जेको आहे 1,80,000 सम्झो मां छड़ो महीने जो टैक्सी में भरियां ऑफिस खां घर। हाणे 1,80,000 भरियां थो त गाॾी 24 कलाक मथां। हा इहे ॾिसो गाॾी आहे। उन खां अलावा त ॿिया कमकार निकिरनि था। तव्हांखे ॿाहिरि वञिणो आहे, शॉपिंग करणी आहे, किथे तव्हांखे कंहिंसां मिलणो आहे, सही कहिड़ी त एमरजेंसी आहे, को हॉस्पिटल वञिणो आहे, तव्हांखे तबियत ख़राब थी वञे इंसान जी केॾी महिल, को बुखार आहे, नज़लो आहे, ज़ुकाम आहे, त गाॾी मस्त हुजे। गाॾी खां बग़ैर लाइफ हिते अधूरी आहे। सही थो चए। अॻोड़े तव्हां लूज़ेल जी ॻाल्हि कई। लूज़ेल में तव्हां हिकिड़ी ॿी शइ ॿुधाईंदो हलां फ्यूचर में 2-3 ॾींहंनि में संगत खे ॾेखारंदासीं उहा बि शइ। लूज़ेल में ट्राम छा चवंदा आहिनि ट्राम बि अंदरि हलंदी अथव लूज़ेल में। तव्हां मेट्रो तां लहंदव, लही करे अगरि तव्हांखे ॿिए के लूज़ेल जेके ॿिए के एरिया में वञिणो आहे त ट्राम ते तव्हां वञी था। मुंहिंजी ऑफिस ते ट्राम न ईंदी आहे। हे साईं एयरपोर्ट अची वियो सॼे पासे ॾे। ॾिसो था इहो VIP टर्मिनल आहे जिते रॉयल फैमिलीज़ वग़ैरह ट्रेवल कंदियूं आहिनि या उन जा जेके आहिनि मालिक रॉयल फैमिली सां तालुक़ रखनि था। बाक़ी अवामी एयरपोर्ट इहो साम्हूं अथव। दोहा कतर जो अहमद इंटरनेशनल एयरपोर्ट तव्हांजे साम्हूं। ऐं तव्हां जॾहिं बि ईंदव कतर त तव्हां मोस्टली हिते लहंदव। अगरि PIE ते ईंदव त पुराणे एयरपोर्ट ते लहंदव। बाक़ी ॿी एयरलाइन में अचो था त हिन ते लहंदव। हाणे ताईं असांखे रेंटल सियारा ॾे वञिणो आहे, रेंटल कार्स रिटर्न ॾे। अमेरिका में बि जीअं सेटअप हूंदो आहे हिते बि उहो ई सेटअप आहे। कार पार्किंग इन ॾे हलंदासीं। डिपार्चर अराइवल हिननि ॾे न हलंदासीं। डिपार्चर बि न आहे, शॉर्ट टर्म पार्किंग इहो बि न आहे, मेट्रो स्टेशन अराइवल बि न आहे। ठीकु आहे साईं माशाल्लाह। ॾिसो एयरपोर्ट ॾाढो हिननि जो सुहिणो आहे। दोस्तो शेयर थींदो हले भाउ मुंहिंजा। शेयर खां बग़ैर अधूरी आहे। रेंटल किथे आहे? कार पार्क किथे रेंटल कार रेंटल रिटर्न सियाणो आहे साईं। राइट न मां पढ़ी वरितमि बोर्ड पढ़ी वरितमि। वाह जियो बस साईं कार रेंटल हाणे मोटाईंदासीं। हीअ ॾिसो हाणे नई गाॾी कहिड़ी थी मिले। दोस्तनि खे हिकिड़ी की ॿी ॻाल्हि ॿुधाईंदा हलो। बिल्कुलु ॿुधाईंदा हिन खां पोइ जो कार रेंटल जो कार रेंटल रिटर्न न हिनखे न आहे ख़बर उस्ताद खे। हो टिकट वठे थी हिकिड़ी। बस साईं टिकट वरितीसीं, फाटक खुली वियो, नंबर प्लेट स्कैन थी वई, अची वियासीं हाणे रेंटल रिटर्न में। हिते मोटाईंदासीं इहा ऐं ॿी गाॾी वठंदा। हा छा कहिड़ी ॻाल्हि ॿुधायां पियो दोस्तनि खे इहा ॻाल्हि ॿुधायां पियो त ही कतर जो जेको नओं एयरपोर्ट आहे हीअं सम्झो त समुंड में ठहियलु आहे। हिते जेको आहे लैंड एक्वायर कई अथऊं, माना पूरे करे ठाहियो अथऊं। हिते ज़मीन जेका आहे न वॾी महांगी आहे। ज़मीन आहे बि न। कतर तमामु नंढड़ो आहे, एतिरो वॾो न आहे। मतिलबु सॼो कतर अगरि तव्हां घुमणु चाहियो त तव्हां 2 खां 3 कलाकनि में घुमी था सघो। वाह बस साईं गाॾी बीहाईसीं, हाणे वञूं था पिया एयरपोर्ट ॾे। अंदरि कार रेंटल सयारा ईस्ट कार पार्किंग में गाॾी बीहाई आहे। बाक़ी एयरपोर्ट साईं तव्हांजो शीशो अथव सफ़ा। बस साईं एयरपोर्ट आयल आहियां। रेंटल गाॾी अॼु वापसि कंदासीं। महीनो थी वियो हिनखे। ऐं मां हिननि खे चयुमि लग्जरी गाॾी का ॿी ॾियो त अॼु ॾिसूं ॿी गाॾी कहिड़ी था ॾियनि। अॼु उहा
खणंदासीं हिनखे छॾींदासीं हिते ई अलविदा कंदासीं। बाक़ी एयरपोर्ट साईं ॾिसो सफ़ा वर्ल्ड कप जूं फुल तयारियूं आहिनि। शीशो लॻो पियो आहे कमु, एॾो शीशो जो मुंहुं नज़रे। बसि साईं एयरपोर्ट ईंदे फ्लाइटनि जी इंफॉर्मेशन ऐं रेंटल कार काउंटर्स साम्हूं टर्मिनल आहे, तव्हां होॾो अची हिते हे कंपनियूं साईं असांजी आहे अमेरिकन नेशनल रेंट कार, उन्हनि जो हेॾो काउंटर आहे। सो दोस्तो हे आहे नेशनल जंहिंजा असां एग्जीक्यूटिव मेंबर आहियूं। दे आर अमेज़िंग, रियली अमेज़िंग नेशनल कार। छो त साईं फ्री में असांखे अपग्रेड ॾींदा आहिनि। आई एम एग्जीक्यूटिव मेंबर। US में बि हिननि जी साईं गाॾी खणंदा आहे। टई कंपनियूं हिकु ई ग्रुप जूं आहिनि। अॼु बि साईं गाॾी ॾिनी अथऊं ठाउक एक्सीड 2022 मॉडल। वधीक अचे थी गाॾी, तव्हांखे नज़ारो करायां थो त कहिड़ी गाॾी मिली आहे। बसि साईं एग्रीमेंट थी वियो। हे आहे एयरपोर्ट दोहा कतर जो। बसि हे गाॾी हाणे हले थो, उहा वठंदा नहीं ॾींदा। वाह साईं, छा त कतर ख़र्चु कयो आहे साईं। असां जूं खजूं ॾिसो ऐं कतर जूं खजूं ॾिसो। हे एयरपोर्ट आहे साईं, मथां ईंदा आहिनि हेठो वेंदा आहिनि। बसि साईं हीअ गाॾी ॾिनी अथऊं फुल लग्जरी, ब्रेकाइंग ते जूं गाॾियूं आहिनि ऐं लग्जरी आहे, फुली लोडेड। वाह लय कराए छॾियऊं साईं। हीअ ॾिनीसीं, हीअ बि सही हुई, नई गाॾी हुई ब्रांड न्यू, पर हाणे उस्ताद चए थो उहा गाॾी तूं चेक कर। हे ॾिसो साईं, वाह वाह। हिते साईं इहो त अॼु दाबो कराए छॾियऊं उस्ताद, गियर ई कान अथसि। ॾिसो साईं, माशाल्लाह माशाल्लाह। इहे शशका अथव साईं। हाणे काफ़ी दोस्त पुछो था साईं 2000 रियाल आहे, 1,30,000 रुपया आहे महीने जो किरायो हिन जो। हुनजो बि एतिरो हुयो। हुननि चयो हीअ नंढी थी थोरी, पर असां इहो ॿुधायूं। मां जो ख़ैरु आहे, को मसइलो न आहे। बसि साईं शशको दाबो तव्हांखे जीअं चयोमांव था, फुल साईं दाबो शशको। हुन गाॾी में त का शइ हुई कोन, सफ़ा सादी हुई। हिन में साईं फुल कैमराऊं, फुल डिजिटल मीटर। वाह अमजद साहब, सनरूफ बि अथव। असांजा बचड़ा वॾा सीधा ई आहिनि हिन जा। सनरूफ भी आहे ऐं माहौल हुजे, मौसम हुजे ऐं अमजद कंदर हुजे। 3D कैमरा त चओ त चौधारी व्यू वाह। वठी था सघो। वाह साईं वाह। साईं गाॾी जा इहे शशका अथव। अल्हम्दुलिल्लाह अहिड़ी गाॾी मिली आहे फुल डिजिटल साईं। चाइनीज़ माल आहे, एक्सीड चाइना जी कंपनी आहे, पर हे ॾिसो 360 कैमराऊं, गाॾी कीअं हले थी, व्यूज़ फुल डिजिटल एक्सीड साईं। अमेरिका में बि अहिड़ी न आई आहे। अमेरिका में साईं BMW ऐं इहे आहिनि, पर हे ॾिसो फुल तव्हांखे शशको छिक छिक आहे। हे ॾिसो साईं, पूरी तव्हांखे पासे जा व्यूज़ वग़ैरह हर शइ ॾेखारींदी थी हले, नज़ारा कराईंदी थी हले। अॻियो राइट थींदा त सिधो। हा अमजद साहब, तव्हां बि माशाल्लाह हिते गाॾी हलायो था हुंडई जी। उहा कहिड़ी क्रीटा उहा चए पियो। हाणे ॾिस हीअ वरी कीअं आई आहे, माशाल्लाह छा ख्याल आहे? सफ़ा जेको आहे न लेटेस्ट अपडेटेड वर्जन आहे। हिन में जेके फंक्शन उहे मां सम्झां थो त कंहिं BMW ऐं मर्सिडीज़ में हूंदा। बिल्कुलु उहे ई आहिनि। ऐं साईं ॾिसो सफ़ा 2022 मॉडल, कुल 250 किलोमीटर हलियल। असांजी क़िस्मत मालिक अहिड़ी ठाही आहे, रब जा करम आहिनि। जंहिं महिल गाॾी खणणु वेंदो आहे नई गाॾी ॾेई छॾींदा आहिनि। बसि साईं गाॾी जा सुभाणे वधीक तव्हांखे ॾींहं जो फीचर ॾेखारींदुमि। पंहिंजो प्री प्यारनि जो ख़्यालु रखिजो। वीडियो शेयर 25 मिंट उहे थी विया आहिनि, शेयर करे छॾिजो। अबा इंशाल्लाह वरी जल्द मिलंदा त तव्हांखे अॻी किस्त वरी ॾेखारींदासीं। शेयर ज़रूरु बाबा, शेयर खां बग़ैर ज़िंदगी अधूरी अथव। अल्लाह हाफ़िज़।